हेलो फ्रेंड्स जुहार जय माँ समली गुड मॉर्निंग। एटा सकाल गलान देखुन मुई उठली आईटा मोर नित्य कम साई सुरा कर बाहर आड़े आमर बाहरली आमर दुआर अच्छे आड़े बाहर सामना यहाँ आउ देखुन इटा बुता काम लगिगलान दुई माँ झी सिली बाहर झाड़ू करके आयलान यहाँ बारंडा के झाड़ू करुचे इटा ये बारंडा ते आम गाड़ी गुड़ा सब रखसुँ बाइक गुड़ाक आईटा केतनी केते लटा बढ़ी आम गेंडू फूल आनछु कि जड़े देन कह आमको ये फला बेले इे सब वर्ष एटा गेंडू फूल फला आनी कल बेलबुड़ा न मिलता आमके तो गोबर ती बुड़ी रखी दी आ देखली कि बाउंड्री आड़े केतनी केते लटा बुड़ी आमर आज्ञा के कहली लोग गोटे राखी आईदेव न कहली इनी आईदेले बोले ये बाध्य होकर सब सफा सुतरा करुछे ना केन्ता जगाबी गेंडू फूल गछ के आउ आज जगाले मरी जावाटा आ देखुन लटा खींचुछे मुई बेले सिली भी आसी साहाଯ୍य करुछे आ टमी साहाଯ୍य करा के देखुन केन्ता करुछे जे लटा खाऊछे ये पूरा वेजिटेरियन हो गलान गाय हो लगुछे। हमारा टॉमी गाय हो गया है, हमारा टॉमी गाय हो गया है। गाय हो कि केनता हैं शाकाहारी हो वेजिटेरियन मैं वेजिटेरियन है गोली मम्मी गोटे वेजिटेरियन हो ठीक कथा है मोर टमी भी एथरा सन्यासी हो जावा लागुछे आ पूरा बाबा बनी जीवा पोको पोको साबन मास टमी माने भी बाबा ओ साबन साबन महीना मानु छे साबन महीना भी वेजिटेरियन घास लटा खाऊ छे गाय है छुटू छुटू है ना छुटू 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 आईटा दुई माँ झी ये लटा के घिचुछु आ घिची पकालू सबके आम इनता नहीं पाया न कहते टे खरा भी देना देखुन हादे आजकल मुझे एंता काम मैंने नहीं पार्बा कहूँ तो लुई करी अंटा दुखासी मोर ये कर पकालू सब सफा सुतरा मगसीर मासे फूल जुड़े फुटले कि पूजा पूजी करी माँ लक्ष्मी ने आउ केनु घिनी आनबे जे केते पाइबे केते नहीं 2 दिन 3 दिनटा भी बिकुछन लोग बोले जगह भई अच्छे गाँ गौली बेले कांजी नहीं करबी कहसी आम सब जगासी जगह ही जगासी आप थकी गल न यहाँ मुई घिची घुचा करी आईटा टमी भी हैरान कर दूचे देखूँ केन्ता आसुची जाऊे लटा के खाई पकाउे से ढुड़ा कुड़ी पकाउे मोर आज्ञा के कहली जे गोटे लोक डाकी आईदेव न ताकि पाउच गोटे मत पिया दे से सब घिची घुचा दबा सफा करदे से जाकर बैर जाकर सांप कंप भी रही फुलगज गुटा तो पाई जगाबी कहली जे सकालू के पलाले न से लोग बागर पता नहीं न बोले पछा खरा हेले मैं करपारबी आज रविवार है संडे मोर केते काम अच्छे बाकी दिन माने तो ड्यूटी जासी आप मैंने जानूछन बोले घिचुछे निजे फूल टी जगाबी मगसीर मासे काम देसे ना गुरुवार थी बोले मत बहुत शौक फूल टी जगह वाले करुछे केते पारबी करुछे एक्सरसाइज भी होइछे मोर बाकी टे नहीं पारा लुई करी काम करना बुझले टिके पड़ा है देख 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 केना कुड़ू छु टमी का कर छु एटा हैं नी करबो पाइपटा हेन अच्छे बस हाँ रे टमी आम तोर लगे ये सफा करदेलु आम कि तोर लगे सफा करदेलु शुण थी बाल लगाबू आउ कुड़बू आउ ना शुबू बोली आउ ना गेंडू फूल गज आम थोड़ी ना जगामु तु ना शुबू बोली आम सफा करुचु घंटे हेलान सब नहीं आना देवी
ଠକି ଗଲୁ ନା ବୋ ପୁରା ଥକି ଗଲୁ ଟମି ଆଉ ମୁଇଁ ବେଶୀ କାମ କରିଦେଲୁ ଆଉ ବହୁତ ଠକି ବି ଗଲୁ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ଲାଲଟା ଟିକେ ପିଉଛେଁ ପୁରା ଥକି ଗଲି ମୁଇଁ କାମ କରିକିରି ଦେଖୁନ୍ ଏ ଲାଲଟା ଟିକେ ବନେଇଛେଁ ପୁରା ଉଷବାଇ ବନେଇଛେଁ ଏଠି ଗୋଟ ମିର୍ଚା ଅଦା ତେଜପତର ତାରପରେ କାଣା ହେଟା ଜୁଆନି ସବୁ ଦେଇକିରି ଟିକେ ବାକି ଖାଲି ପାଉଇ ଦେଇଛେଁ ଚାପତି ଚିନି ଟିକେ କମ୍ ଦେଇକିରି ବନେଇଛେଁ ଆଉ ଏଇଟା ମୁଇଁ ଏନ୍ତା ପିଇସିଁ ଟିକେ ସନ୍ଡେ ଦିନ ସକାଳେ ପୁରସ୍ ଚାହା ମୋତେ ପାର ନେଇ ଯିବାର କ୍ଷୀର ଚା ଗ୍ୟାସ୍ ହେଇଯାଉଛି ଏଇଟା ବନେଇଛେଁ ଆପଣ ଥକି ଗଲେ ଦେଖୁନ୍ ଏଇଟା ଟିକେ ଟିକେ ବାକି 2 ମିନିଟ୍ ବସିଛି ଏଇଟା ସିଲି କହିଲି ଆଉ ଦେଖୁନ୍ ଟମି ବି ରେଷ୍ଟ କରୁଛି ଏଇଟା ଚାଲୁନ୍ ଫେର୍ ଚା ପିଇମା ଶୁଣୁ ଆଉ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ମୁଇଁ ଆଗ ଦିନ ରାତିନୁ ଏଇଟା ଚାଉଳ ବତୁରେଇଥିଲି ଆଉ ଏନ୍ ଟିକେ ଚାଉଳ ବତୁରେଇ ଦେଇଛେଁ ଚାଉଳ ବିରି ଦେଇଛେଁ ଆଉ ମୁଗ ଦେଇଛେଁ ବି ଟିକେ ଆଉ ଏନ୍ତା ପିଠା ଚକିଲ ଯେନ୍ଟା ବନାଲେ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଲାଗ୍ସି ଆଉ ଏଇଟା ନି କହୁଁ ରବିବାର ଦିନ କି ଯେନ୍ ଦିନ ବି ମୋର ଛୁଟି ଦିନ ଥିବା ବହୁତ ଟିକେ କାମ ପଡ଼୍ସି ଏଇଟା ସବୁ ସାରଲି ସବୁ କାମ ଧାମ ଚା ଟିକେ ପିଇଲି ଆଉ ଏଇଟା ସବୁ 2-4 ପୁର ଧୋଇକିରି ସେ ଚାଉଳ ବିରିକେ ପରିପୁରାକିରି ସେ ବୁଢ଼ୀ ମାଇଟନୁ ଏଇଟା ପିସୁଛେଁ ତାପରେ ଚଟନି ପିସବି ଆଉ ଚକେଲ ଟିକେ ପିସମୁ ଆଉ ଦେଖୁନ୍ ଚଟନିର ସବୁ ସରଞ୍ଜାମ ବନେଇଛେଁ ପାତଲ ଘଣ୍ଟା ଧନିଆ ପତର କଞ୍ଚା ମିର୍ଚା ଅଦା କରିକିରି ଏଇଟା ଚଟନି ଆଉ ଚକେଲ ଆମେ ଖାଏମୁ ଆଉ ଏଇଟା ମୁଇଁ ଚାଉଳ ପିସଲି ଆଉ ଚଟନି ପିସୁଥିଲି ବେଲେ ସିଲି ଗଲା ଯେ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି କାଜି ପକାସି ମାନେ କପଡ଼ା ବି ବହୁତ ବତୁରେଇଥିଲି କିନି ପିନି ପୁନା କରି ଯାଏସି ଏରାକ ବହୁତଟେ ଥିଲା କାଚି କୁଚାକି ଏଇଟା ଆଣଲାନ ଛତୁ ପରକେ ଆଉ ଖରା ଟିକେ ଟିକେ ଦଉଛି କିନି ଆଉ ବାଦଲ ବାଦଲ ବି କରୁଛି ବେଲେ ଜଲ୍ଦିନୁ ଉପରେ ଶୁଖେଇ ଦେଲେ ଶୁଖିଯିସି ଉପରେ ଶୁଖାଇଲେ ଜଲ୍ଦିନୁ ଶୁଖସି ଆଉ ତଲେ ଶୁଖାଇଲେ ଦିନ ଭର ବି ନି ଶୁଖେ ଏଇଟା ଆସିକିରି ସବୁକୁ ଶୁଖା ଦଉଛି ଆମର ସିନି ବଏ କମି ନାଏ ବହୁତ କାମ ଦାମ କରିଦଉଛି ଆଉ କେତେ କପଡ଼ା ଅଦା ସବୁ କାଟି ଦେସି ମୋର ତିନି କାଜି ମା କହିସି ମୋତେ ମୋର ସିଲି ପଲେଇ ଗଲେ ତା ଶାଶୁଘର ମୁଇଁ ଏକଲା ହେଇଯିବି ସବୁ କାମ ପଡ଼ବା ଏଇନା ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥାରେ କରାଯିବା ହେତ୍କି ବେଲେ ଆଉ ନି ପାରେ ନହେଲେ ହେତ୍କି କରି ଦେଖୁନ୍ ସବୁ କପଡ଼ା ଅଦା ଗଞ୍ଛା ଗୁଞ୍ଛି ମୋର ଷ୍ଟଲ୍ ସବୁ କାଟି ଦେଇଛେ ଆଉ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ସବୁ କାମ ବି କରିଦେସି ଦେଖୁନ୍ ତାର ବାପାର ବି ଗେଞ୍ଜି କାଟିଛି ଆଉ ଏନ୍ତା ଶୁଖେଇଦେବା ତାପରେ ଫେର୍ ଚଲୁନ୍ ଦେଖମା କାଣା କରୁଛୁଁ ଆମେ ଯେ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ଆମର 12-8 ଆଉ ହେଟା ଚଟନି ପିସିଦେଲୁ ଚାଉଳ ପିସିଦେଲୁ ଉପରେ କପଡ଼ା ଶୁଖେଇଦେଲୁ ଆଉ ଏଇଟା ମୁଇଁ ବାହାର ଆଡ଼େ ପଲେଇ ଯାଇଛେଁ ଆମର ସିଲି ଯାଇଛେଁ ଗାଧି ବୁଡ଼ି ସାରିଲାନ କିନି ବୋଲେ ପୂଜା କରବା ଆଉ ମହାପୁର ବାସନ ଟିକେ ମାଜି ମୁଜା ଦେଲି ଆଉ ଏଟା ଫୁଲ ଫୁଲା ଗୁଡ଼ାକ ଫୁଟିଥିଲା ଯେ ତୁଲି ଦଉଛେଁ ଏଇଟା ମୋର ସବୁଦିନ ନିତ୍ୟ ଦୈନନ୍ଦିନ କାମ ଏ ସବୁଦିନ ଫୁଲ ତୁଲି ଦେସି ଆଉ ମହାପୁର ବାସନ ମାଜି ଦେସି ଆମର ସିଲି ପୂଜା କରସି ଦେଖୁନ୍ ଏଇଟା ଆମର ସିଲି ଆମର ପୂଜା ଘର ଏଇଟା ଆମର ସିଲିଟା ପୂଜା କରଲାନ ଦୀପ ଦୀପା ଜାଲିକିରି କେନ୍ତା ହେଇଛି ଆମର ପୂଜା ଘର ଯେ କମେଣ୍ଟ କରି ବତାବେ ହେଁ ଆଉ ଏଇଟା ପୂଜାପୂଜି ଆମର ସିଲି କରି ସାରି ଦେଲାନ ଏଇଟା ମୁଇଁ ଚକିଲ ଲଗେଇ ଦଉଛେଁ ଗରମ ଗରମ ଖାନା ବେଟା କରୁଛେଁ ଆଉ ଚଟନି ସାଙ୍ଗେ ଆଉ ସବୁଦିନ ତ ଗରମ ଗରମ ନି ମିଲବାର କହୁଁ ଗୋଟେ ୱାର୍କିଂ ଲେଡ଼ିକେ ହେନ୍ତା ସବୁ ଜିନିଷଟା ସଜେ ସଜେ ଖାଇବି ପିଇବି କହିଲେ ନି ହେଇପାରେ ଏଇଟା ଆଇଟା ମୁଇଁ ଖାଉଛେଁ ଏଇଟା ଗରମ ଗରମ ଚଟନି ଆଉ ପିଠା ଆଉ ସିଲି ବି ଖାଇବା ଏଇଟା ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ କେନ୍ତା ଲାଗ୍ସି ଚଟନି ଆଉ ଚକେଲ ଯେ କହିବେ ଆଉ ଆମକେ ତ ବହୁତ ଭଲ ଲାଗ୍ସି ମୋତେ ବି ଭଲ ଲାଗ୍ସି ମୋର ସବୁନୁ ପ୍ରିୟ ଏ ଚଟନି ଆଉ ଚକେଲ ପିଠା ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ମୁଇଁ ନେଇଗଲି ବେଲେ ଏଇଟା ସିଲି 4 ମାଛା ଯେତେ ବନେଇଛେ ବନେଇଛୁ ମୁଇଁ ବନାବି କହିଲା ଏଇଟା ବନଉଛେ ତାମାନେ ତାର୍ ଲାଗି ବନଉଛେ ମୋର ଲାଗି ବନଉଛେ ମୁଇଁ ତ ପୁରା 6-7 ଖାଇଦେଲି ଯେ ମୋତେ ଆଉ ଭୋକ ବି ନି ଲାଗ୍ଲା ସେଦିନ ଆଉ ଦେଖୁନ୍ ଏଇଟା ବହୁତ ଭଲ ବନାସି ଆମର ସିଲି ଚକେଲ ଆଉ ମୋର ଲାଗି ଟିକେ ଗୋଟେ ଠଙ୍ଗା କରିଦେସି ମୁଇଁ କୁଡ଼ୁମ କୁଡ଼ୁମ କରି ଖାଏସି ଦେଖୁନ୍ ଆଉ ଆସୁନ୍ ଖାଏମା ଚକେଲ ପିଠା ଆଉ ଚଟନି ମୋର ଭଲ ଚଟନିଟା ବି ବଢ଼ିଆ ହେଇଥିଲା ଆଜିର ସବୁ ଠିକ୍ ଲାଗିଥିଲା ନୁନ୍ ନୁନା ସବୁ ଆଉ ତାରପରେ ଏଇଟା ଖାଇ ଖୁଆ ସାରଲୁଁ ଚକେଲ ଚଟନି ଆଉ ଏଇଟା 2 ପହର ରନ୍ଧା ବଢ଼ା ଷ୍ଟାର୍ଟ କଲୁନ ଏଇଟା ଦେଖିଲି ଫ୍ରିଜ୍ ଟିକେ କାଣା କାଣା ଅଛେ କହିକିରି ଆଉ ଦେଖିଲି ଯେ କୋକରଲୋ ଥିଲା ଆଉ ଏଇଟା କରଲା ଶାଗ ଟିକେ ଥିଲା ବୋଲେ କହିଲି ଯେ ଆମେ କୋକରଲୋକେ ଭାଜି ପକାମା ବେଟା ପାଚିଯିବା ନହେଲେ କହିଲି ଆଉ ଆପଣମାନେ ଜାଣୁଥିବେ ତ କୋକରଲୋଟା କେତେ ଦାମ ଏ ଯେ ଆଜକାଲ 200 ଟଙ୍କା କେଜି 250 ଟଙ୍କା କେଜି ଅଛେ କୋକରଲୋ କାଟୁଛେଁ ଆଉ କରଡ଼ି ଆଉ ପିଆଜ କଞ୍ଚା ମିର୍ଚା ଦେଇକିରି ଏଇଟା ସେ କରଲା ଶାଗେ କାଟିକିରି ପିଠଉ ଭଜା କରବି କହୁଛେଁ ଆଉ ଆପଣମାନେ କରସନ୍ କି ଏନ୍ତା ବତାବେ ଦେଖୁନ୍ ଚାଲୁନ୍ ଫେର୍ ପରିବା ପତ୍ର ସବୁ କାଟମା ଆରାମସେ ବସିକିରି
इटा मुई हल घरने बसिकी आमर परिया पतर तले बसिक काटुछे मत एंता पटी उपरे सजे सजे बसिक काटले भल लगसी देखुन आदे काटी पुकाली सब परिया पतर सज बज कर देली आ चलुन देखमा केना रान्धुँ ए मिस्टर टॉमी मिस्टर तो ना काना जे सबके कही दे मोर ना सुंदर लाल दास कही दे टिके तो ना कहना जी मांगो केड़े केड़े हाई पारू छो तमे गो आ हेटा मुग दाल रांधली आउ कुकुरले भाजी देली आम गाधी पकाली आ गाधी साइली आ फिर हेटा से करला साग करडी कुड़ा सब सज करी हेटा के पिठो भजा करली चलो केन्ता करुछे देखमा चल आपण मैंने एंता करसन क्या बताबे आउ पहले मुझे हेटा करला साग के कुट कर काटिदेली करडी के बढ़िया से धोईदेली पानी थी चुई चुई देदेली आ तारे पिठो थिला देदेली एतिके कंचा मिर्चा तापर उइल काटी पूरा चुनी चुनी कर सब देदेली आ नून मसला गुणा माने सबके सानी देली आ तावा थी गोल गोल कर भाजुछे आ गोटे बड़टे चकेरी भी बनई आ एंता आपण मैंने दिने करी देखबे आम पश्चिम ओडिशार करडी तावा भजा आउ एटा गरम गरम खाइले भल लागसी कहत आउ शीतली गले टिके चेमहर बागी ठणगा हो जासी आ बहुत बढ़िया लगुला आम गरम गरम खाएनु दी माँ झी चलुन फेन बनामा आउ आपण मैंने समस्ते देखुचन जेन माने मोर वीडियो शेयर करबे सब्सक्राइब करबे आउ फैमिली फ्रेंड संगे सबको सब्सक्राइब करके शेयर करदेबे आ चलुन फिर केन्ता बनौछे देखुन आपण मैंने भी बनौथिबे एटा आमर लंच रेडी होगला डाली कुकुर भजा आउ से करडी भजा आटा खाई खुआ सारलु आ टे रेस्ट कलु दुई माँ झी आटा देखुन संध्या बेले होता न बेले से गेंडू फूल के चल बेटा जगेदेमा कहली आटा आनिक जगौछुँ आउ एछेन जगाला टे अंधार होता पूरा शुई पड़ी टी मुई जगेदेली पानी पुआ टे देदेली आउ तार काम सरला देखुन पूरा संध्या होगान सिली हमर बूंदाबती बजने संध्या दीप देलान आईटा आसलु फिर रंधा घर के आम कहली चा टे बनासी बेटा कहली आईटा बनौछे आउ पीछे लाल चाहा आपण मैंने लाल चाहा भल पासन नहीं पाजे मुझे तो पी पासी पीसी भी देखुना दे चाय पीछे लाल चाय के दिन भर पीछे दुई थर दे थी रस चाय नहीं पिया छाती आम टे भल लाग टे जल्ला जल्ला लगुच क्या कर कह ठंडा होगले नाक टंटी खरखरोचे आ गरम हेले जे सीथिनी बसले नहीं चले एंता चली क्या करमा देह भी खराब हो यहाँ रातिर खाना पीना आम खीरी पूरी आलू सब्जी बनई आउ आपण मानके केन्ता लागला बताबे आ फिर देखामा आ गोटे वीडियो टिके रहली जुहार जय माँ समलेई।